कार्यक्रम होत हवे, वो हरे चुनमाटी के रसम। अच्छा, तो आवा हमन जानथन चुनमाटी किस प्रकार के होथे। हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक परंपरा बिहाव के सबसे पहला रसम है चुनमाटी। और ये हमर जो अभी आप मन के समक्ष जो दिखत हवे बैगा, हाँ, एकर नाम है बैगा। और जो घोरत हवे वो का है जी? काय? चाउर पिसान। अच्छा, चाउर पिसान। अब ये जो आप मन के सामने दिखत हवे साबर, ये साबर म कै झन लइका मन? सात झन लड़की मन ला बुला करके ओमन के हाथ से माटी कोड़वाए जाही, अउ वही माटी ले जा करके मड़वा खाल्हे म, हाँ, मड़वा खाल्हे म गरियाथे, ऐसे करके। ओकर पश्चात तेल हरदी कार्यक्रम चलना है। ठीक। अउ ये सब कार्यक्रम तो होत रही। आवा आप मन ला मिलवाथन हमन के जो शादी होत हवे लोकेश संग सिम्मी के, ओमा जो हमर सिम्मी पक्ष के जो तीन झन ढेढ़ा हवे, ये, अच्छा, चार झन ढेढ़ा, ऐसे का? हाँ, आप मन के नाम संजीव यादव जी। संजीव यादव जी, हाँ। तो आप मन कुछ कहना चाहत हवा? सिम्मी यादव जी के शादी है, तो आप मन ला कैसे अनुभव होत हवे, कैसे फील होत हवे? आप मन दो शब्द कहा। बढ़िया फील होत हे। अउ कुछ आशीर्वाद देना चाहिए सिम्मी ला? हाँ जी, हम दोनों को लिए बढ़िया आशीर्वाद देथन, बढ़िया रहे दोनों। अच्छा, ऐसे का? अच्छा, अउ आवा आप मन ला मिलवात हमर दूसरा ढेढ़ा से। ये हमर दूसरा ढेढ़ा जी, हाँ। तो आइए, दोनों को इधर चल, चल, दूसरा और तीसरा नंबर, दोनों को ही ढेढ़ा, ठीक है ना? तो आप मन अपन परिचय दे देवा जी, आप मन के नाम? अच्छा, विद्याधर यादव जी। अच्छा, आप मन कुछ बोलना चाहिए सिम्मी यादव ला? अच्छा, नहीं, फिर भी शादी के आशीर्वाद वगैरह, दो शब्द कुछ। बस जो बड़े भैया बोले, वही सही, वही सही। अच्छा, तो सेम टू सेम ऐसे का, डिट्टो वाला। चलो, ठीक। अच्छा, अच्छा, ये फोर्थ नंबर के, ठीक है। हमर इम्पोर्टेंट ढेढ़ा बाँच गे हवे, हमर इम्पोर्टेंट ढेढ़ा से आप मन ला मिलवात हवन। आप अपन परिचय दो। हाँ जी, तो सिम्मी यादव जी के शादी होत हे, आप मन ला कैसे अनुभव होत हवे? बहुत खुशी के बात है। अच्छा, ऐसे का? चलिए, हमर चौथा नंबर ढेढ़ा, बस आपकी ताली मार दो। हमर जम्मो संगवारी मन खाए बर बैठे हवे, अउ ए मन ला इंस्ट्रक्शन देत हवं, जतना परोसइया बहटइया मन ला खास निवेदन हवे कि सबसे पहली पत्तल वितरण होही, ओकर पश्चात दाल के वितरण होना हे, तेकर पश्चात भात, तहले साग, अउ अचार पापड़ सलाद बाद हे जी। हेलो दोस्तों, नमस्कार, मैं कालेश्वर यादव। मेरे द्वारा आपको हंसाने का किया गया छोटा सा प्रयास, यदि जरा सा भी अच्छा लग रहा हो, मेरी कॉमेडी वीडियो आपको अच्छी लग रही हो, तो प्लीज़ मेरे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक करें और मेरे चैनल को प्लीज़ सब्सक्राइब कर दो यार। मेरे को आपके सपोर्ट की बहुत ज़्यादा ज़रूरत है। यदि मेरा कंटेंट, कॉमेडी कंटेंट आपको अच्छा लगता है, अच्छा लग रहा है, तो उस कंडीशन में प्लीज़ आप मेरे चैनल को सब्सक्राइब करें। मेरे चैनल का नाम सीजी कॉमेडी सर्कल है। और हो सके तो प्रयास करिए कि अपने दोस्तों को भी बोलिए कि मेरे चैनल पे डाले गए वीडियो को वॉच करें और ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें। प्लीज़ यार, support me and thanks for watching my video.